माकड़ जाति रे सुथारा ऊपर बणी। अर वास्ते रे मायने दादे भभूता सीधो नखत बना इण कुळ री लाज राखी है, अर इण कुळ रा वचन होता जिका माकड़ जाति रा प्रण होता, बे आज ताई निभावता आया है। क्योंकि माकड़ जाति रो उठपणो और आधी रात री टेम रे मायने जे अगर तांती बांधेला नखत बना रो अगर कोई भगत इष्ट राखेला और तांती बांधेला तो बिल जरूर चाहे हास निकलियोड़ो होय, लोथ होय, नी तो एक रात बैठी नखत बना ने करणी पड़ी, तो बांरो प्रण है। क्योंकि माकड़ जाति रा सुथार होळकिया रो वंश राख्यो, जण आज नखत बना रो नाम चार खूंट रे मायने पूजीजे। आपरो वंश खत्म करा दियो माकड़ रो, लेकिन होळकिया रो वंश हो जिको नखत बना और दादे कृपा हूँ माकड़ जाति रा सुथार होता जिका राख्या, जद आप तेरी मायने विचार होयो के जे अगर माकड़ जाति रो सुथार आपणा आधी रात री टेम रे मायने हेलो करेला और आधी रात री टेम रे मायने जे अगर भभूता सिद्ध ने याद करेला तो बिल जरूर ओ धणी है जिको थारी पत नहीं जावण देला। खींवजी नाम रा माकड़ जाति रा सुथार कांई आ नखत बना री कीर्ति बणावे, किसी प्रकार कवि कल्पना करे, कांई बातां बण जावे। आछो रे मगरो समावणो। जठे आलम दुनिया आवे। जठे सिद्धां रो बिराजणो। हे बीर म्हारा पृथ्वी पर चा परवाड़े, परवाड़े, परवाड़े। कलिया नाडी रे श्याम ने, श्याम ने। दादा मैं कोट कोट करूं प्रणाम। शरण पड़िया री लाज राखजो। हे दादा थारी कलिया नाडी मोटी दान। तो कांई खींवजी नांव रा माकड़ होता जिका नखत बना री कीर्ति करे। कांई नखत बना ई मारवाड़ मगरे धरती में अवतार लेवे। किसी प्रकार भगत लोग अरदास करे के धोरा रे वाली धरती बना, धरती बना, धरती बना, धरती बना। अरे धणी वारा काली रे नागण डोले। अरे काली नागण डोले। अरे काली नागण डोले। अरे मुझ में कर लवण गुजरी बांध किए, बांध किए, बना। अरे मुझ में कर लवण गुजरी। जय हो, जय हो। वचन निभावो रे। और आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो है। भोजास भगवानाराम जी सनोप, कानाराम जी सुथार, सलूण, सुथारां री ढाणियां, जाड़ेली, भोजास, खींवसर, जिला नागौर, राजस्थान। और जिता भी भगतगण मान भाव सूं आज बना रा भगत पधारिया, सबन बहुत बहुत धन्यवाद है। और पुजारी मनोहर सिंह जी, बूंगड़ी धाम, बूंगड़ी धाम। और आज साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है, बहुत ही अच्छी व्यवस्था करी है। गुरु कृपा डीजे साउंड, गुरु कृपा डीजे साउंड, गांव सिंधगुरु, गांव सिंधगुरु। ऑपरेटिंग करता भाई ताराचंद सोनी, भाई ताराचंद सोनी। और आज यूट्यूब चैनल जागरण लाइव देखोला तो गुरु कृपा डीजे साउंड रे चैनल ने लाइक करोला तो होथारा ढाणियां रो, भोजास आळां रो जागरण सोशल मीडिया रे ऊपर यूट्यूब रे माध्यम हूं मिलेला। जिता भी बना रा परम भक्त विराजा है, जिता भी मातृ शक्ति विराजमान है, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। और ऑर्गन बजारिया मुकेश भाई सिंधु निवासी, ऑटोपैड बजारिया है सुंदर सेन, सुंदर सेन देसासर निवासी, ढोलक बड़ी मीठी बजावे है शंकर राणा देसासर निवासी। क्या बात है, वाह भाई शंकर भाई। और झींझा बजावे भाणु बाबूलाल पंचारिया। और गायक कलाकार तो हमें गुरुदेव सीताराम जी पंचारिया, ओ आसन बांरो ही है। बस हमारी तो इतने कारीगरां रे बिचे, हगळां रे बिचे हाजरी है। और पण आजकल के गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती, गंगाशहर, बीकानेर। धन्यवाद। अमर हो जाओ भैया, अमर हो जाओ भैया। सगळा बड़े भाव दोनों हाथ जोड़ परा जयकार लगाया। बोले सिद्ध श्री नखत बना की। बड़े भाव सूं बोले भभूता सिद्ध महाराज की। बोलो गुरु विश्वकर्मा भगवान की। जगदम्बे मात की। बोलो राणी भटियाणी मात की। सनातन धर्म की। गौ माता की। बाबा बजरंग बली की। जय हो, जय हो, जय हो। हमें पांच भजन हो गया। हमें घराळा को पगां फुर्ती राखो, क्योंकि हमें पांच भजनां में बीड़ी, 10 भजनां में घराळा पावे।